ए मोहन बीरो आयो री मारो, मोहन बीरो आयो री। हे मोहन बीरो आयो रे सहेलिया मारो, मोहन बीरो आयो रे सहेलिया मारो, हे मोहन बीरो आयो रे, सांवल बीरो आयो रे सहेलिया मारो। नानी बाई ले कलश संजोयो जी। हे ओ, नानी बाई ले कलश संजोयो, मोतियन थाल बनायो जी। हे मोतियन थाल बनायो जी। हे मोहन बीरो आयो सहेलिया मारो, मोहन बीरो आयो सहेलिया मारो, हे सांवल बीरो आयो रे, मोहन बीरो आयो रे सहेलिया मारो। धन धन है म्हारी बहू गुणवंती। धन धन है म्हारी बहू गुणवंती, नरसी बाबुल पायो री, नरसी बाबुल पायो री। देखो मोहन बीरो आयो री सहेलिया मारो, मोहन बीरो आयो रे सहेलिया मारो, सांवल बीरो आयो रे, मोहन बीरो आयो रे सहेलिया मारो। सब सखियन मिल मंगल गायो रे, गायो रे, मंगल गायो रे। सब सखियन मिल मंगल गायो, सोहन सूरज उगायो रे, सोहन सूरज उगायो रे। अरे मोहन बीरो आयो सहेलिया मारो। मोहन बीरो आयो री सहेलियां मारे, मोहन बीरो आयो रे सहेलियां मारे। ओ सांवल बीरो आयो री सहेलियां मारे, सांवल बीरो आयो रे सहेलियां। ए सब मिल मंगल गायो रे, मोहन बीरो आयो सहेलियां मारे। बोल कृष्ण भगवान की, बोल सांवरिया सेठ की जय हो। देखो भाई, जगत री रीति है। सहेलियां मारी मोहन बीरो आयो। वटे सब भेळी री सिरंग जी री नारियां, नागर कुल की नागरी ने और सभी मिली सब बाम। वीरो गावत रहसी मुख ले ले मोहन नाम। बार बार मोहन रो नाम ले लेने उठे वे बोल री है। काई कह री है? सहेलियां मारो मोहन वीरो आयो। ए सहेलियां देखो मोहन वीरो आयो। और नैनी बाई, नैनी बाई ले कलश सजयो। नैनी बाई आपरे वीरा ने बधावण वास्ते वा कलश लियो। नैनी बाई ले कलश सजयो, मोतियां ने थाल बधायो। मोतियां रा थाल भर भरो ने नैनी वा आपरे भाई ने बधावण वास्ते जा रही है, सोना रो कलश ले। धन धन है मारी बहू कुलवंती। ध्यान देवो वीरा, धन धन है मारी बहू कुलवंती। अटे जो सासू जी, अटे पहले तो कहती थी कि मोडिया री जाई, हैं? हमें कोई कह रही है कि ओहो, मारी बहू रहे तो ऐसी रहे। धन धन है मारी बहू कुलवंती, नरसी बाबल पायो। कि मने नरसी जैड़ा इना बाप मिलिया। हैं? वो तो पहले हम, इन पहले कोई कहती थी? मोडिया री जाई। देखो, ए किने कह रही है? जो भगवान उठे पूरो मोमेरो जो लेने आया ने पूरी जाजमा, और जई जाजम ढालते 9 गज धरती ऊंची चढ़ी, और वे सब मोमेरे री वे खबर, वे पूरी पूरी खेपा देख परी ने, हमें देखो इन तरह बोल रही है। धन धन है मारी बहू कुलवंती, नरसी बाबल पायो। अरे सहेलियां मारी मोहन वीरो आयो। नैनी री सासू हमें देखो, आपरी बहू रा कोड करे। ओहो, मारी बहू रहे तो अड़ी रहे। अड़ी कुलवंती आई मारे घर में, देखो मारी बहू रानी के। धन धन है मारी बहू कुलवंती। अरे नरसी बाबल पायो के देखो, जिना बाप नरसी है के, ने कुण पहली कोई कियो के कटे मोड़ी आयो, ने जिमार वास्ते पाणी हिनोन करूँ ने मांगी जो उकलतो पाणी दियो बाळू वास्ते। ने हमें जो कहे के धन धन है मारी बहू कुलवंती, नरसी बाबल पायो, सहेलियां मारो मोहन वीरो आयो। समय बड़ी बलवान है वीरा, हैं? समय के साथ सब व्यक्ति, रुपया थारी तीखी धार, झुके काई कहणो। सब उन्हें देख पर है। सहेलियां मारी मोहन वीरो आयो। सब सखियन मिल मंगल गायो। सब उठे शामिल रे परी ने मंगल गावे और सोवन सूरज उगायो। के आज मारे होना रो सूरज उगो के। नैनी बाई कहे, मारे भला ही पधारिया। नैनी बाई तो कई केवे कि मारे भले ही मारा वीरा पधारियो मोहन वीरो। अरे दल धरती चढ़ आयो कि मारो वीरो मोहन वीरो आयो और आवतो ही धरती जो है वटे 9 गज धरती दल चढ़ गयो। सहेलियां मारी मोहन वीरो आयो। सहेलियां मारी मोहन वीरो आयो। नैनी बाई ले कलश सजायो, मोतियन थाल बधायो। मोतिया रे थाल सूं आपरे वीरा ने बधावे। पर इन बात रे माने ध्यान देजो, अटे जब इस तरह बधावो रेवे, आज तो मारे सांवरियो वीरो मायरो ले आयो। भगवान उठे मायरो लेने आवे, देखो और बधावो गावे। ओ, अरे आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो रे। आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो रे। आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो रे। आज तो। वीरो मायरो ले आयो रे। नौबत निशान बाजे, दुंदुभी सवाई बाजे। नौबत निशान बाजे, दुंदुभी सवाई बाजे। घूमड़ घूमड़ वीरो बरस सवायो री। घूमड़ घूमड़ वीरो बरस सवायो रे। अरे रिद्धि सिद्धि साथ लायो, संग तो कुबेर आयो। रिद्धि सिद्धि साथ लायो, संग ही कुबेर आयो। लोकपाल इंद्र धायो, बादलो सो छायो री। लोकपाल इंद्र धायो, बादलो सो छायो है। अरे मिसर मरीना लायो, खासा तो बनात लायो। मिसर मरीना लायो, खासा तो बनात लायो। अतलस छीन पाप खेप भर लायो री। अतलस छीन पाप खेप भर लायो है। साल तो दुशाला लायो, साबूत खरीद खायो। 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 भर के कतार वीरो बजाज कहायो री। भर के कतार वीरो बजाज कहायो है। अरे सोना री सिलाड़ी लायो, रूपे को रुपया लायो। सोना री सिलाड़ी लायो, रुपया को रुपया लायो। अरे सोना की सिलाड़ी लायो, रूपे का रुपया लायो। सोना की सिलाड़ी लायो, रुपये का रुपया लायो। थाल खपकायो मायरो, हिवड़ो हर्षायो जी। थाल खपकायो मायरो, हिवड़ो हर्षायो हे। अरे मिश्री बादाम मेवा, खोपरा खजूर लायो। मिश्री बादाम मेवा, अरे मिश्री बादाम मेवा, खोपरा खजूर लायो। मिश्री बादाम मेवा, खोपरा खजूर लायो। वीणो बिणजारो मारो बाळद भर लायो री। वीणो बिणजारो मारो बाळद भर लायो है। जय हो, बोलिए सांवरिया सेठ भगवान की। केसर कपूर लायो, कुमकुम कस्तूरी लायो। केसर कपूर लायो, कुमकुम कस्तूरी लायो। केसर कपूर लायो, कुमकुम कस्तूरी लायो। केसर कपूर लायो, कस्तूरी लायो। मेहंदी मोली रोली रा गाडा भर लायो है। मेहंदी मोली रोली रा, हे मेहंदी मोली रोली रा गाडा भर लायो रे। मेहंदी मोली रोली रा गाडा भर लायो री। नख सिख गहना लायो, रतन जड़ा भायो। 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 मोल है अमोल ताको तोल नहीं पायो री। मोल है अमोल ताको तोल नहीं पायो रे। मोल है अमोल ताको तोल नहीं पायो रे। मोल है अमोल ताको तोल नहीं पायो रे। जय हो। बोलिए सांवरिया सेठ भगवान की। अरे सुनी हूँ ना देखी कहूँ, ग्रंथ में ना लिखी कहूँ। सुनी कहूँ, ग्रंथ में न लिखी कहूँ, सुनी हूँ न देखी कहूँ, ग्रंथ में न देखी कहूँ, सुनी न देखी कहूँ, ग्रंथ में न लिखी कहूँ, अपर अनोखी ऐसी सोच लेके आयो री, अपर अनोखी ऐसी सोच लेके आयो है। आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो रे, आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो। अरे आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो रे, आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो रे। अरे घूमट निशान बाजे, दुंदुभी सवाई बाजे, घूमट घूमट बीरो घर सवाई रे। बोले कृष्ण भगवान की जय हो। बोले सांवरिया सेठ भगवान की जय हो। भगत और उनके भगवान की जय हो। आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो रे, हैं? आज तो मारे सांवरियो बीरो मायरो ले आयो रे। अरे नौबत निशान बाजे, दुंदुभी सवाई बाजे। जोई वटे बीरो मायरो लेने आयो तो काई कहणो रियो है। वटे नौबत निशान और दुंदुभिया सब वटे एक एक बत्ती बाज रही है। बोले कृष्ण भगवान की। नौबत निशान बाजे, दुंदुभी सवाई बाजे। अरे उमड़ घुमड़ वीरो वरसे सवाई हो रही। अरे वीरो वटे मत पूछो, वटे सवाई बरस रियो है। रिद्धि सिद्धि साथ लायो, संग ही कुबेर लायो। रिद्धि सिद्धि ने और कुबेर जी ने साथ ले आयो और लोकपाल इंद्र धायो, बादलो छो छायो रे। और वटे देखो ध्यान दीजो, रिद्धि सिद्धि साथ में और संग कुबेर है और लोकपाल जो इंद्र है, देवता रा राजा जो इंद्र है, वो भी धायो, वो भी देखो मैं कठी लारे जाऊं, वही लोकपाल इंद्र धायो, बादलो छो छायो है और पूरो बादला छा गया माथे, जो बादला छायोड़ा घणे चौथे छाल ओढ़ियो डाल दो। हाँ, इंद्र भगवान आया खुद ही है। लोकपाल इंद्र धायो, बादलो छो छायो री। अरे मिसरू मरीना लायो, खासा तो बनात लायो। हैं? अतलस खिन खाप खेप भर भर लायो। सब प्रकार की वस्तु रा, मिश्री रा, मरीना, सब उणरा खेपा रा खेपा भर भर लेन आया। साल तो दुसाला लायो, साबुत खरीद लायो। ए देखो, सोला रा दुसाला, दुसाला लेन आया। हैं? साल तो दुसाला लायो, साबुत तो खरीद लायो। अरे भर के कतार वीरो बजाज बण आयो रे। भगवान उठे बड़ा बिणजारा बणने आया, बजाज बणने आया। अरे सोना की सिलाड़ी लायो, रुपया का रुपया लाया है। सोना री वा हिलाड़ी तो डोकरी लेने जाया, बड़ी सी। और रुपया री वे गड्डियो, गड्डियो पूरी लेने आया, रुपये का रुपया लाया। थाल उबकायो बाई रो, हिवड़ो भर आयो है। जो ई बाई वटे वा बतावण आई थी, सहेलियां मारी मोहन बीरो आयो, तो भगवान उठे उणे थाल रे माने जो ई बाई बीरा रे टीको काढ़ियो, तो भगवान वे सब उठे उणे थाल रे माने पूर दियो। थाल उबकायो बाई रो, हिवड़ो भर आयो रे। मिश्री बिदाम मेवा खोपरा खजूर लायो। मिश्री बिदाम मेवा खोपरा खजूर सब लायो। वीरो विणजारो मारो बाळद भर लायो। ओ वीरो विणजारो उठे बाळद भर लायो। बैठो बैठो मातिया। केसर कपूर लायो, कुकुम कस्तूरी लायो। वो केसर लेने आयो, हैं? कपूर लेने आयो और कुकुम और कस्तूरी लायो। मेहंदी मोली रोली रा, अरे गाडा भर लायो है। ध्यान दीजो, मेहंदी रे तो गाडा ही गाडा है, पूरी कोई कमी नहीं है। मेहंदी तो पूरी, मेहंदी मोली रा पूरा गाडा भर भर लाया। डोकरी क्यो कि हवा मण मारे रोली लाई दो, हवा मण खाई कई मणो लाया भले। मेहंदी मोली रोली रा गाडा भर लाया रे, नखशिख गहना लाया रतन जड़ाई लाया रे। नख सूं लगाए ने मस्तक तक जितना भी जो गहना है, पूरा गहना वे लेने आया। नखशिख गहना लाया रतन जड़ाव भाया, पूरा रत्नो जड़ियोड़ा था, कोई एड़ो दागिनो नहीं, कोई रत्नो नहीं जड़ियोड़ा था। नखशिख गहना लाया रतन जड़ाव भायो, मोल है अनमोल ताको तोल नहीं पायो है। ध्यान दीजो भाई, अनमोल वे रतन है। वे गहना है और तोल रो कोई नहीं है, अनतोलियो है, अनतोलियो। यूं नहीं तो भाई के कोई तोला के 2 तोला के हेर के 5 हेर लेना, अनतोलियो। मोल है अनमोलता को तोल नहीं पायो रे। अब देखो अठे भाई कह रिया है कि सुनी ना देखी कहूं, कि भाई मैं सुनी हूं, वो कह रियो, देखी मैं नहीं हूं। सुनी हूं ना देखी कहूं, मैं सुनी हूं, देखी नहीं कहूं। ग्रंथ में ना लेखी कहूं, ग्रंथ में कोई कठे यूं लिख्योड़ी नहीं जो मैं कह रही हूं। अरे अपर अनोखी सोच लेके आयो रे, वो तो भगवान अपर अनोखी, वो तो उठे इण माया री सोच लेने आयो, जिणरो कोई सांवरिया रो कोई उण माया रो कोई भेद नहीं समझ पायो। ध्यान दीजो, आपो माहिरो पूरो रहना, माहिरो पूरो रेवा बाद में काले भगवान जब पाछा रवाना रेना नी, जण देखजो भगवान री लीला जावता जावता कोई आपरी लीला बिखेरे। एक पलक रे माने, एक क्षण रे माने भगवान माया करी और एक क्षण में देखो माया ने समेटा ना ली। तो भगवान इस तरह सुनी हूं ना देखी कहूं, ग्रंथ में ना लेखी कहूं, अपर अनोखी ऐसी सोच लेके आयो है। अपर अनोखी आ सोच भगवान लेने आया। ध्यान दीजो, अठे जब इस तरह भगवान माहिरा लेने आया, तो उठे सिरंग जी महाराज और उणां रे परिवार वाला सब भेळा रेवे और भेळा रेने केवे के कठे ओ भोणियो कठे भूल में तो नहीं आई गयो अपणे घरे अठे, हैं? नरसी जी रो कठे भूल में हाथ तो नहीं कर दियो। तो वे सिरंग जी लाड़ बहु मिल संग सखी ले आया। अरे आवत नार मधुर स्वर गावत चालत चाल सवाई रे। गंगा बाई ने जमना बाई पेमा बाई I. देखो गीत गावण कुण कुण आई थी? अरे नाम बता। गंगा बाई I, Jamna बाई I थी, हैं? प्रेमी बाई I थी। प्रेमी वापस चला क्यों रे? प्रेमा बाई। रेवान ने त्रिवेणी बाई और सरस्वती बाई। और सरस्वती बाई I, Triveni बाई I, हाँ, त्रिवेणी बाई। ऐ सब उठे उणां बधावा रे वास्ते आई। इधर कोई रियो, सिरंग जी आपरे हाथे किने किने लेने आया? खेम जी ने लाया, नेम जी ने लाया। खेमा नेमा जमकू बाई मंडप में है छाई रे, वे भी मंडप में आने हैंग बैठी। खेम जी आया, नेम जी आया और जमकू बाई तो हमको पहले आने मंडप में बैठी, हमको पहले जमकू बाई। कुंवर बहू और लाड बहू संग सखी अजब कुंवर बहू आई रे। राई रबा भाणक पूरे हाथां मेहंदी राची रे। सब रे हाथों रे माने सब वे मेहंदियां बीजी रचोड़ी। हे भाई की रे जानी तो हैं भी आपरे पल्ले राई बांधोड़ी। ब्याव रो घर है। ब्याह, देखो भाई, घर में यदि ब्याह मंडे और ब्याह रो होळो चढ़े तो चढ़े जाए। बींद राजा ने चढ़े, दुल्हन रे उणने भी चढ़े, और बींदरा जो माँ रे, बाप रे, काकी रे, अरे ब्याह, पहली ब्याह रा उत्सव रहता था 15-15 दिन तक। छोरियों ने बोने घालता टाबरों ने, पाट बैठा था, मैं तो तुरंत बैठा है ना, तुरंत ही चट मंगल पट दिया। तो पहली जो होळो चढ़तो तो ब्याव रो होळो चढ़तो तो। अण वास्ते वा राई बोंध ने राखता है भाई, how नी लागे, how नी लागे, how. छोटी बड़ी नार नगर की सौ मिल मंडप छायो, सब नगर री छोटी मोटी सब वठे नारियां आई। एक एक सो रूप सलोनी तीखो तेज सवायो। एक एक रो रूप वे भी कोई कम नहीं। कूद कलीसी दंत बत्तीसी मुख में बीड़ी राखी थी। बड़ी सुंदर उणांरी शोभा थी उणांरी भी। परंतु मुंडा में कांई ही मुख में बीड़ी राखी थी। बीड़ी मतलब कोई बीड़ी कोनी पीती थी। हाँ, ध्यान राखजो। जो मैं कई जने देखी भाई, गुटखा खावे, हैं? पान पराग खावे, बायो भी। वाह भाई वाह। जय। अठे ए सिरंग जी री जो घरवाली जो नारियां थी, ए अठे पान जो है ना, बीड़ो, मीठो पान, मीठो पान, वो मीठो पान खाती थी, जर्दा वाला नहीं, जर्दा वाला पान नहीं खाती थी, मीठो पान। ब्याव रे घर तो पान तो खावे ही, मीठा पान खाती थी। कूद कलसी दंत बत्तीसी, मुख में बीड़ी राखी जी। मुख में बीड़ा पान ने, मुंडा में बीड़ा पान रह जणे केड़ो रे मुंडो। हाय, कांई कहणो। एक तरफ उपस्योड़ रही, ने होठ कोई क्या कहे, बस। कोई बींद राजो वही है। नैन कटाक्ष निरखी गिरधन को मुदित फिरे मुख पाछी रे। और वे सब देखो हाथों रे मेहंदी बीजी दियोड़ी, हैं? मुंडा रे माने पान चबायोड़ो, होठ हैंग उण पान ऊं लाल व्योड़ा, काथा ऊं चूना ऊं। ने वे सब उठे भगवान ने निरख रही है। आपरे जो नैन कटाक्ष है, नैन कटाक्ष निरखी गिरधर को मुदित फिरे मुख पाछी रे। भगवान ने निरख परी ने और कटाक्ष सूं, नेत्रों सूं निरख ने वे पाछी फिरे। अकबक वचन प्रेम मतवारी लाज शरम सब भूली रे। हमें वे उठे देखो हैंग लाज शरम भूल गई। और वे कोई बोले अकबक वचन, जो नी बोले जैड़ा जैड़ा वचन बोल दिए, नी बोले जैड़ी उठे वे वचन बोल दिए। लोचने पिए और अपने आँख्यां सूं भगवान रो जो रूप है, देखो ध्यान दीजो, भगवान रो रूप बड़ी सुंदर। लोचने पिए मधु जैसे प्रेम लता फर फूली रे। ज्यों मधुमक्खी रेवे और वा मधुमक्खी फूल माथे जाय पर फूल रो जो पराग रेवे, फूल रो जो रस रेवे, जो उण फूल रा रस ने मधुमक्खी जो पी जावे, इणी तरह ये सिरंग जी री जो नारियां थी, सब बड़ी सजी धजी हुई, मेहंदी बीजी लगायोड़ी ने पान चबा रही थी और अपने आंखें सूं कटाक्ष सूं भगवान ने वे सब उण मधुमक्खी री तरह लोचने पिए मधु जैसे प्रेम लता फल फूली रे। जैसे मधुमक्खी उण फूलों रे रस ने, पराग ने जैसे वे चूसे, इणी तरह वे भगवान रे रूप ने इस तरह अपने आंखें सूं वे निहार रही है। ओहो, भगवान रो अड़ो, इण नैनी बाई रो वीरा रो अड़ो रूप है। वे देख परी ने सब चकित रह गई और भगवान रे रूप ने वे पान कर रही है। कोई कहे नागर, कोई कहे नागर, कोई नृपत, जात भेद नहीं पायो। भाई, भगवान रो जो रूप है, इण रूप रो कोई भेद नहीं पायो। मोहन मूरत मोहिनी ने पड़ी मोहिनी जाण। ध्यान दीजो भाई, भगवान मोहन रो नाम ही कई है मोहन, सबने मोहित कर दे, सबने आकर्षित कर दे, मोहित कर दे। मोहन मूरत मोहिनी, मोहन री तो मूर्ति ही सबने मोहित करे जैड़ी थी। मोहन मूरत मोहिनी ने पड़ी मोहिनी जाण, जो मोहिनी है वा ही उणने जाण सकी। अरे बाल तरुण वृद्ध प्रौढ़ सब, ध्यान दीजो बीरा, कोई सिरंग जी री उठे री वे नारी नी, बल्कि बालक कहो, जवान कहो, बूढ़ा कहो, हैं? नर नारी सब मोही तन मन प्राण, सब रा उठे, डोकरा, छोकरा, बूढ़ा, जवान, सब नर नारी सबका वे भगवान रो इतो मोहिनी रूप थो कि मोही सब, मोही तन मन और प्राण, सब रो तन भी मोहित कर दियो, सब रो मन भी आपरी तरफ खेंच दियो और उणां रा प्राण भी अटक गया उठे भगवान में। सब रा तन मन और प्राण सब रा मोह दिया। नागर कुल की नागरी और मिली सब बाम। अरे वारो गावत।